मान लो षढ़ ऋतु ग्रीष्म वर्षा शरत हेमंत शीत बसंत ये षढ़ ऋतु आज्ञा से ब्रह्म वृक्ष छठी स्वाद रूप स्थान पाइले आशीर्वाद शुल्क माध्यम आसीथिबा देवता ब्रह्मा विष्णु महेश्वर सूर्य चंद्र एठार उपस्थित समस्त दर्शक दर्शिका मानकर ये अनुष्ठान समस्त कर्मकर्ता बंधु मानकर ये ग्रामर समस्त ग्रामवासी वृंद मानकर तथा मो माइक फोन शुणुवा मोर समस्त श्रोता बंधु मानकर तथा यूट्यूब चैनल भाई मानकर सर्वारिष्ट खंडन करी सर्व मंगल विधान करंतु सर्वे बोलन एक बार हरि बोला आहुर एक बार काली राती रे मो प्रीति पारा जाई चाली काली राती रे मो प्रीति पारा जाई चाली सुना पंजूरी भागा सुना पंजूरी पड़ी खाली काली राती रे मो प्रीति पारा जाए चाली काली राती रे मो प्रीति पारा जाए चाली प्रीति पारा जाई चाली नाथ मारे दैया कर राती रे मो प्रीति आउ कहा को रखिना हरि केड़े विपद रो गड़ी गड़ी जा चली जा घटगा को देबु माने कारिए नड़िया मो माकू गाड़े गाड़े गाड़ी जा चली जा घटगा को देबु माने कारिए नड़िया मो माकू कहा को रखिना हरि केड़े विपद रो गाड़ी गाड़ी ली जा बेलकू कहीं प्रभु होई अच्छा गरो फाटक पथर रही बुझाई हाथ बढ़ाई बगौरी भाई फाटक पथर रही बुझाई हाथ बढ़ाई बदेउरी भाई बढ़ाई बुता को गाड़ी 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 जा चली जा घटगा को देबु माने करिए नड़िया को भक्त आज जनाऊँगी अनेक दूर गाड़ी जाऊचु जा गाड़ी वाला नड़िया मने जीबू कहा को रखिना हरि केड़े विपद रो गाड़ी जाऊचु जा गाड़ी वाला नड़िया मने मोबाइल को कहीं प्रभु होई अच्छा गरो घंटा है आसिले जगन्नाथंकर जनाना ना नहीं फणाना नहीं जुआमे गाइब जगन्नाथ को जनान कहीं कौन भावुच कौन कि आउ गाई पारि बोली तो गाई पारि हाँ गाइल देखिए शुक्र भाया गाई पारि मकड़ा षंढारे हाँ कौन है मो बुढ़ी माँ आई माँ लिखी तम आई माँ लिखी धन तो मुंडारे कि मुंडिया माइलु षंढ हेले मांधरे कि मुंडिया माइलु षंढ हेले मांधरे कठुआ होगु चुपड़िया होगु कठुआ होगु
ଏଇଟା ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଜଣାନ ଇଏ ନୁହଁ ଅଜାଲୋ ମତେ ନେଇଯା ନଦିଆ ପୁରା ଅଜାଲୋ ମତେ ନେଇଯା ନଦିଆ ପୁରା ଅଜାଲୋ ମତେ ନେଇଯା ନଦିଆ ପୁରରେ ଚିହ୍ନେଇ ଦେବୁ ନଦିଆ ପୁରାରେ ଚିହ୍ନେଇ ତୁ ଦେବୁ କିଏ ସେ ନିତାଇ କିଏ ଗୌରା ଅଜାଲୋ ମତେ ନେଇଯା ନଦିଆ ଅଜାଲୋ ମତେ ନେଇଯା ଆଉ ଝଙ୍କରେ ବସିଛୁ ମାଲୋ ମା ତୁ ସାରଳା ହଉ ହଉ ଲୋ ବେଶେ ବେଶେ ହାଣ୍ଡି ପାଣ୍ଡି କଲା କାଦୁଅନେ ଗାଧେଇଲୋ ମାଧୋଇ ଚତୁକାରେ ଭାତ ବାଡ଼େ ମୁଁ ଯାଉଛି ଗାଧୋଇ ନାଉ ଫୁଲ ଫୁଟିଲା ଗାଧୋଇ ନାନି ଗାଧୋଇ ଯାଇ ବୋପା ଘରେ ଉଠିଲା ପତା ପଇଡା ବାସି ଯାଉଥିଲୁ ମାଝି ନଈର ଛାଣି ଆଣିଥିଲି ତତେ ତୋ ଟାକରା ଗାଲରେ ମାଉଁସ ନାହିଁ ରେ ଜବାବ ଦଉଛୁ ମତେ ଇଲୋ ଠାକୁର ଗୁଣି ଫୁଲୁଛି କାଣ୍ଡିଆ କୁଠା ମାଣ୍ଡିଆ ପିଠା ବାହାରେ ରଗୁଣି ବୁଲୁଛି ରୋହିତ କୁଣ୍ଡମାଲପା ବହି ପଡୁଥାଏ ଥପାକୁ ଥପା ସଜନୀ ମାଣ୍ଡିଆ ଯାଉ ଆରେ ଭାଇ ଗଣ ବେସର କଲି କଇ ମିଶିଥିଲା ଓ କଥା ଅଡୁଆ ହେଲା ଛାତଲ ମଲି ଛଟ ମୁଁ ହିନି ମାନିଆକୁ ଘଇତା କଲି ଖଡୁ ହେଲା ଦି ପଟ ବ୍ରାହ୍ମଣ ବାଡ଼ିଏ ବେତ ଗୋରୁ ହୋଇଥିଲେ ଫଲ ଫଲ କା ମଣିଷ ହୋଇଲେ କଥା କେଉଁ ମାର୍ଗରେ ଯାଉଛି ଆଗ ଗଛରେ ପାଣି ଦଉ ଦଉ ଶିମ୍ବ ଗଛ ପଡି ଯାଉଛି ଆମର ବଡ ଘରୁଆ ଘର ବିଲେଇ ମୁଟାଇ ଚର ଚର କାଲୁଣୀରେ ଦୁଆ ପୋଳୁଅରେ ମୁଆଁ ମୋ ନାଟି ହର ମୁଁ ପେଟରୁ ଖାଇଲି ବର ଯେତେ ଯାଇଥିଲେ ବରଯାତ୍ରୀ ମାନେ କେହି ନ ଫେରିଲେ ଘର ଖାଇଲି ଦିଅର ଚୈତାକୁ ହାତ ବୁଲିଲି ମୋ ଭଇତାକୁ ଆଉ ଝଙ୍କରେ ବସିଛୁ ମାଲୋ ମା ତୁ ସାରଳା ଅଜାଲୋ ମତେ ନେଇଯା ଚାରି ଦଣ୍ଡେ କଣ୍ଠେ ବସି ପଦ କର ଖେଳା ଅରୁଆ ଚାଉଳ ଚୁନା ଲୋ ଅରୁଆ ଚାଉଳ ଚୁନା ଅରୁଆ ଚାଉଳ ଲୋ ମୁଁ ତ ଘର ଅଗଣାକୁ ଅନେଇ ଦେଲି ଘର ଅଗଣାକୁ ଆସିବ କାଳିଆ ସୁନା ଲୋ ଆସିବ କାଳିଆ ସୁନା ଅରୁଆ ଚାଉଳ ଚୁନା ଲୋ ହରିବୋଲ ସଙ୍ଗେ ମା ମାନେ ଦେବେ ହୁଳା ହୁଳେ ଅରୁଆ ଚାଉଳ ଚୁନା ଲୋ ହୁଳା ହୁଳି ଯେତେ ଦୂର ଯିବ ଅରୁଆ ଚାଉଳ ଚୁନା ଲୋ ହତ୍ୟା ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ଛାଡ଼ି ପଳାଇବ ଅରୁଆ ଚାଉଳ ଚୁନା ଲୋ ଏଇଠାରେ ଏହି କାବ୍ୟ ଏତିକିରେ ଥାଉ ଅରୁଆ ଚାଉଳ ଚୁନା ଲୋ ବିଷୟ ବସ୍ତୁରେ ଅଧୀନ ଚଳେ ଯାଉ ଅରୁଆ ଚାଉଳ ଚୁନା ଲୋ ଅରୁଆ ଚାଉଳ ଚୁନା ପଣ୍ଡିତ ये जने देई चित्त धीरे रवि सुत देई भलारे धीरे रवि सुत दे राम नाम सत्य परम पवित्र पेरो सफरात हेलो